विधानसभा सत्र के पहिली विधानसभा में कार्य मंत्रणा समिति के होइस बैठका। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ मुख्यमंत्री के संगे संग नेता प्रतिपक्ष ले करिन हावे चर्चा। विधानसभा सत्र के मानसून सत्र आज से शुरू हो गए हे। एखर सुचारू रूप से संचालन करे बर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के अध्यक्षता में विधानसभा के समिति कक्ष में कार्य मंत्रणा समिति के बैठक होए रहिस हे। एमा मुख्यमंत्री विष्णुदेव साय, नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत, उप मुख्यमंत्री अरुण साव अउ संसदीय कार्य मंत्री केदार कश्यप विशेष रूप से मौजूद रहिन। ए बैठक म विधानसभा अध्यक्ष ह किहिन कि सत्र भले ही छोटे हे, लेकिन एमे कुछ महत्वपूर्ण मुद्दा ऊपर चर्चा होना हे। संगे संग अनुपूरक बजट के भी प्रस्ताव ला मंजूरी दे के बारे में एमे चर्चा होना हे। उहें, विधानसभा में नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत के कहना रहिस कि विपक्ष अपन भूमिका में न्याय करते हुए जनता से जुड़े गंभीर मुद्दा ला निश्चित रूप से उठाए के प्रयास करही, जबकि मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि सरकार अपन 7 महीना के उपलब्धि ला जनता के सामने रखे बर ये 5 दिन के सत्र के भरपूर उपयोग करही, जेमा सत्ता पक्ष के विधायक मन घलो शामिल रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।